जी नाज़रीन, घोसपुर वारे इलाइक़े में आम ख़बर जी आगाही शेयर कंदा रहूं। 4 साल अॻु कच्चे जे नूरशाह वारे इलाइक़े में चौपायो माल जी फुर दौरान इस्माइल तेगानी धुर जे हथियारबंदनि जी फायरिंग में मारिजी वियल नौजवान हाफ़िज़ असदुल्ला ओगाई जे क़त्ल जो निबेरो थी गुज़रियो आहे। ॻोठ ख़ैर मोहम्मद नसीरानी भरिसां मक़दूल जे ॻोठ में सरदार तयो ख़ान तेगानी सैयद मोहम्मद शाह जीलानी जे सरपंच जे हेठि निबेरो थी गुज़रियो। धुर इस्माइल तेगानी जे क़त्ल जो ॾोह साबित थियण ते मक़दूल जे जवाबदारनि मथां 19,50,000 ॾंड मुक़ररु कयो वियो। मक़तूल जे वारिस यूनुस ओगाई 2 लाख तेगानी धुर खे मौक़े ते माफ़ करे छॾिया। इन मौक़े ते 2 लाख रुपया ॾंड जी रक़म में मक़तूल जी धुर यूनुस ओगाई खे तेगानी धुर पारां अदा कया विया। बक़ाया 15,20,000 ॾंड जी रक़म इस्माइल तेगानी धुर 3 मुख़्तलिफ़ क़िस्तनि में ओगाई धुर खे अदा कंदी। अहिड़े फ़ैसिले खां पोइ ॿिन्ही धुरनि खे पाण में भाकुर पाराए खीर कणु कयो वियो। हर वक़्तु आगाह लाइ ॾिसंदा रहो GTN वेब न्यूज़।